राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और भाई सुबह का ही टाइम है, 8:30 का टाइम होया है। और मैं झाड़ू पोछा मैंने कर लिया, चाचू के बर्तन साफ कर दिए और मोनू बारणे जा रहा है, कुणाल कमरे में लेट रहा है और माही भी उठ ली, खेलन लाग रही है, कुणाल के साथ खेलन लाग रही है। और मैं प्रेस करन लाग रही थी। इनके दो सूटा का प्रेस होई है और दो जोड़ी कुणाल क्या का होई। लाइट भाज गई सुबह सुबह। पानी आ रहा है, पानी भरन लाग रहे, साथ के साथ पानी भर लेंगे हैं। और प्रेस के कपड़े घणे हो रहे हैं। और मेरी मेहंदी देखो, देख कल कति फीकी फीकी दिखा थी और आज देखो कति गाढ़ी हो रही, देख कितना कलर छोड़ गई, देख। तो सब्जी तो कल वाली ये बच रही है, थोड़ी सी उससे तो खा लेंगे। छोला की सब्जी है और रोटी बना लूँ मैं। थोड़ी देर में बनाऊंगी, इबा ना बनाती। ये तो मोनू भी कोना, मोनू आए पीछे बनाऊंगी। मोनू बारणे जा रहा है, जब बनाऊंगी। रोटी खागा, के खागा, मोनू का ऐसा है मूड है। और मौसम देखो किसा के रहा, गाँव तो ऐसा लागे जुकर धूप धाप लिकड़ेगी। धोने तो मैंने गेहूँ भी थे, पर गेहूँ ना धोऊँ आज, कल देखूंगी, कल धोऊंगी। तो मैं कर लूँ एक बार काम को, रोटी राटी का चून चान बेल लूँ एक बार, ठीक है, फिर मिलती हूँ आपसे। ले भी कर लिया काम कुम, रोटी भी बना ली और भी मोनू गया खर खोदे। मोनू खर खोदे गाड़ी के काम ते गा, गाड़ी का काम करवान लाग रहा। फिर यार है, इब और सही धूप लिकड़ रही है कति। इब है ना, जनू धूप लिकड़ जाएगी ना, तो इब जल्दी ये काम अभी चल जाएगा आड़ा आईएमटी में। और है ना, माही इब सवाई है, मैंने रोटी राटी खा खो, इस पर मैंने यो करया था बस मोटा मोटा। माही मैंने इब सवाई है, रोटी राटी खा खो के सोई है। कुणाल बोला, "मम्मी रोटी बना दे।" कुणाल ने तो रोटी खाई है, मोनू ने बोला, "पूरी बना दे।" मोनू ती पूरी बनाई, मोनू की अपनी पूरी बनाई है और कुणाल ती रोटी। मन्ने भी जमाई सी नींद आवा मन्ने भी। असल में शाम ने लेट सोऊं हूँ और सुबह जल्दी उठ ली हूँ। नींद तो आवेगी, सारी रात जाओ कति और कुछ फिर या छोरी ना सोने देती, बता मैं क्या करूँ। सुबह जल्दी भी उठना पड़ा है और काम भी तो हो जा ना। तो मैंने सोचू, मैं कहा जल्दी जल्दी इतने या उठे, इतने थोड़ा बहुत कुछ काम निपटा लूँ। रोटी राटी बना ली, खा ली, बर्तन साफ कर लिए, सब कुछ कर लिया, सारा काम निपटा लिया। और जो प्रेस करा के थी, वे कपड़े धर धरा दिए अलमारी में। कुणाल के हैं, कुणाल के इस अलमारी में धरने हैं। माही सोन लाग रही है, माही उठ लेगी जब धरूंगी, ना तो आड़े है ना ही आवाज आवेगी। और फिर थोड़ी देर लेट कर मैं भी फिर मशीन पर बैठूंगी, मशीन का काम करूंगी। मशीन का काम भी घणा ही हो रहा इकट्ठा। और जो ताऊ हर की छोरी थी, वे तो कल आई कोनी आड़े, पता ना क्यों ना आई राखी बांधण। के कर सकते, के बतावें, ना तो आए साल आया करती, कहने बेरा ना क्यों ना आई। मन तो देखो उनके सूट साट लाकर उनके धर राखे थे, पर करूँ के, ना आई तो कुछ नहीं कर सकते, ना कुछ कह सकते, ठीक है। और मेरी ननद आ गई थी और फिर शाम ने लेट गई, तो इस मारे फिर मैं कल शाम ने लाइव भी वारी चलाई उसके उसमें। मैं भी लोटू भाई थोड़ी देर लेटू हूँ ना, मैंने नौ जमाई आए जाऊँगी, फिर मिलती हूँ आप तै। देखो माही ने ना झूला घलवाया था, अब मैं झूलूंगी, झूलूंगी, मम्मी झुला दे, झुला दे। देख झूले पर झूलण, फिर नींद आ गई, फिर दे सो गई। देख देवा सोण लाग रही, सोण लाग रही है। और आराम ते। और कुणाल फोन में बड़ रहा है, यो एक काम है। गाड़ी का एक तरफ का काम तो हो गया है, एक तरफ तो बोगी का काम कर दिया मिस्त्री ने, बस वस डाल घाल दी उसमें, और वो जो क्रैकिंग व्रैकिंग थी, सारा काम हो गया फिट। इब तो एक हब के बोल्ट टूट रहे, वे घालने रह गए, और भाई फिर न्यू टायर घाल गए, और दूसरी तरफ का रह जाएगा खोलना, वो एक साइड का हो जाएगा सारा। इब टायर आले तै कहण आया था, मखा भाई चाल एक बै यो टायर खोल लेगा, उधर कसेगा, पर जिस साइड का हो गया काम। उस्ताद जी, ये बैलेंस राडा के बुश वुश सही हैं सारे? Okay, okay. ठीक है। ये होते तो ओके हैं भाई। अच्छा, ये फिट और खोलूंगा। हाँ। तो देखूंगा। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, हाँ, वो कच्चा लोहा हो है, यो ठोस हो है। हाँ। हो गया उस्ताद जी, काम सारा फिट हो गया ना कती? ठीक है, तो इब घाल दे, जब यो टायर इब कसे जाएंगे। गियर तो भीतर बड़ के खुलेगा और बाहर फिर खड़ी रहेगी ना तो। ये दोनों कस के परले खोल दिए। ठीक है। हाँ, खोल दूंगा, चिंता मत कर। ठीक है। और किसी खुलवाना हो तो। अरे नहीं, इसके साथ में परले खोल दिए। और एक आधा टूट गया भाई, सारा काम ऊपर का रहेगा। लो भाई, माही भी उठ गई। देखो, या बड़ रही है फोन में, फोन में खेलण लाग रही, देख, फोन देखण लाग रही है। और कच्छी देखो कि आगे की पाछे पहरी, पाछे की आगे। और कुणाल रसगुल्ले खाण लाग रहा है, हैं? फोन में इतना रहा है, इतना रहा है, मैंने को जिसकी को हद नहीं। शर्म की बात है कुणाल, शर्म की बात है भाई कती। तन्ने शर्म कोनी आंती अपने आप, हैं? ना आती। इका मत पूछा हाथ, तन्ने कोनी आंती शर्म? तू इतना फोन में रवे। दातरे दातरे पाड़े जागा। देख कतिया छोरी आए, ए मीत के करण लाग रही है? आवाज मंदी कर ले इसकी। के देखा है? के देखा है? हाँ, देख लेता है। मेरा है। के है तेरा? मेरा फोन है। मेरा है। नुका पड़या रे। नुका पड़या रे। नुका छोरे। देख, रुक जा, देख। देख, मेरा है। रुक जा। नुका छोरे। नुका मान जा। ना। अब परे नो मड़ा, हाँ। पैर हटा। नुका ना मानने। नुका रुक जा। पैर नीचे कर। नुका रुक जा। नुका चुप है। देख, नुका चुप। हैं? डंडा ले आओगा। वो रहा डंडा, हाँ, ये रहा डंडा। ना, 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 ना। नुका ना मानने। इन्हें छोड़ दे। इन्हें परेशान क्यों करे तू? देख, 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 कचकची, कचकची, देख, देख, कचकची, देख। आय हाय। पड़ा रह, उनका पड़ा रह। गंदे बच्चे। अभी मैं तो नहा ली हूँ और माही खेलण लाग रही है, हैं? और कुणाल ईब सोया है। मैं बनाऊँ चाय, चाय बना लो एक बार। हाँ, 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 भैया सोण लाग रहा है, भाई कुणाल सोण लाग रहा है, मोनू ही बाहर नहीं लिया है इतनी। तो देखो कोड पे क्या आवेगा, आ जाएगा, वो भी गाड़ी का ही काम करवाण लाग रहा है। और कुणाल देखो, कुणाल सोण लाग रहा है, देखो कोड पे सोवे है, देखो उसका टाइम देखो सोण का, देखो कुणाल ही सोवे है। अरे ने देख लो के करना है। क्या ले रहे हो मुंह में? दिखाइए, दिखाइए मेरे ते, दे, दे दे, दे दे। मैं मम्मा नहीं बनूंगी, पड़ी रह। हाँ, बस मैं बैठूंगी मशीन पे। कल बैठा भी ना गया मशीन, कल मशीन का काम ना हो पाया माड़ा सा भी। और झूला नू का नू टंग रहा छोरी का, 2 मिनट झूला है फिर उतर ले है, 2 मिनट झूला फिर उतर ले है। चाय बनाऊंगी, चाय पी के बर्तन साफ करके और फिर मैं मशीन पे बैठूंगी। कढ़ाई का तेल भी घालना है डिब्बे में। यो बना लूँ मैं चाय से ना दे। देख, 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 देख। ना मानने। रुक जा, मैं बताऊंगी। आजा। चाय बनाऊँ मैं एक बार। अभी 8 बज गए हैं। रोटी राटी तो बना ली, कुणाल ने तो खा ली है, कई देर हो ली। और इबे मैं रह रही, मोनू रह रहा है, इबे आया है ना कर को देता मोनू, बेरा ना कितनी देर में और आवेगा। और माही और कुणाल खेलण लाग रहे दूसरे कमरे में। और भाई रक्षाबंधन पे मैं ना गई अपने घर ने, और मैं इसलिए नहीं गई क्योंकि मेरी छोटी भाण आ रही है, और मेरी माँ हो रही है बीमार, तो इस मारे एक ने एक ने रहना पड़ा होके धोरै, कदे वा आ जा, कदे वा आ जा। मैं भाई दोनों एक घर में ब्याह रखे, तो इस मारे छोटी आ रही है, उसने बांधी के सारी जाया करें, सारी एकदम तक के क्या थी जावे नू बता। कदे कोई सी बांधे, कदे कोई सी बांधे। छोटी है जो सारा में छोटी है, उस वा भी ब्याह राखी है, तो वा आ रही है, तो इस मारे उसने बांधी थी राखी, कोई बात ना। और भी मेरे फिर याड़े कि मैं छोरा स्कूल में जावे है, और भी माही भी यानी है कोना, मेरे तो इतना ना लिकड़ा जाता। और भी मोनू की रोटी राटी कौन बनावे, और फिर जावे ते इसा तो कम तक मैं एक आध दिन डटण का कोई काम नहीं, क्योंकि कुणाल का स्कूल है, सातवीं क्लास में हूँ हो रहा है, तो इस मारे मैं ज्यादा ना गई थी घर ने। लाइव चलाऊँ, लाइव में कई ने पूछी, घर ने ना गई, घर ने ना गई, तो इस मारे भाई जवाब दे दिया है, इस मारे नहीं गई थी मैं, और ऐसी कोई बात नहीं है। कोई बात ना, तो साल भर का त्यौहार अपने अगले साल फिर आ जाएगा। छोटी भाण ने बांध दी थी पोची। तभी ठीक है, मैं बालकां ने संभाल लियो एक बार। बालक खेलण लाग रहे, कदे काम का ही आपस में लड़न लाग रहे, जब लड़न लाग जाए, उनका कोई भरोसा ना है। एक फोन करके देखो, मोनू धोरै कोड बा आओगा, कोड बा नहीं आओगा। ले भी कर लिया काम कुम, कई देर होली, घणी देर हो, रोटी राटी खा ली। कुणाल ने तब बखत ए खा ली थी, पहुंचते थोड़ी देर पीछे आए और ना मोनू लेट आया है। गाड़ी का काम कोनी होया। हैं, रह गया। उनका वो तड़के वो गड़बड़ हो गया, अपना सामान लेने थे। थोड़ा सामान और लेना है। अच्छा। जब होगा। ये भी चक्कर कटण पे रहा है। वो परसों बादलगढ़ गया था। परसों गया था, अरे कल फिर। गया था। और कल फिर जाना बादलगढ़। कल फिर जाना है तड़के। और माही देख लो, आज म्हारी इतनी सो ली, 10 बज लिए हैं ना, या छोरी 8:30, 8:45 बजे सो जाया करे। और आज देख लो, कुकर चक्कर काटते हांडण लाग रहे अपने बाप धोरै। आज मोनू बारणे ने ना गया ना, ते इस मारे आज घर नहीं, हाजी के धोरै चक्कर काटती हांडै है। छोरी सोणा कोन्या। दे नु कह सो। देख। जा, बस जा। और वही कुणाल लौट गया, कुणाल भी। इब सोगा, सुबह स्कूल में जाणा है। 2 दिन की छुट्टी मार ली भतेर, मार के ली होएगी। पड़ जागी बेटा, इधर आ जा। हाँ, आ जा भैया, सुबह स्कूल में जागा, इधर आ जा। देखो, कर बोला, बोलिए रे, बूझिए। बूझ ले, के कहे? स्कूल जागा नु कहे। स्कूल जागा। के कह? स्कूल जागा भैया। ठीक है भाई, निपटा लिया काम। आ जा। आप भी जाओगे? जब आप आ जा। जल्दी जाके। रुक जा। तो भाई यो था आज का अपना व्लॉग। किसा लगा, लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दियो। और जो चैनल पर नए हो, प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन ने दबा लियो, ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। हाँ। तो अभी मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ। तब तक के लिए बाय बाय और गुड नाइट। ले।